एक मास गईले दोसर मास आवृत्ती सरमास हो बहिनी चौथा महीना जब लागल गर्भजा नाईला गर्भजा नाईला हो पाचवा महीना जब लागल छठनिया राईल छठेनिया राईल हो मोरी बहिनी सतवा महीना जब लागेला कंस पापी जानेला कंस पापी जानेला हो हाथवा में डाले हाथ कड़ियात घोड़ावाजा जिर डाले घोड़ावाजन जिर डाले हो मोरी बहिनी हनी देला बजरा के वड़िया पहरुआ लागा वाई देला पहरुआ लागा वाई देला हो आठवा महीना जब लागल नौवेनिया राईल नौवेनिया राईल हो बहिनी नौवे महीना जब बीतल त्रिभुवन जन्मेले त्रिभुवन जन्मेले हो हथवा के खुले हाथ कड़ियात घोड़वा के जंजीर खुले हो बहिनी खुली गईले बजरा के वड़िया पहरुआ सब सुती गईले पहरुआ सब सुती गईले हो भादो की रतिया भे आवन कैसे के पार उतरब कैसे के पार उतरब हो आहे चरण दिहले लाट काई चरण छुई थिर भैली चरण छुई थिर भैली हो वासुदेव उतरी पतरी गैले पार जहाँ रे देवकी रहेली जहाँ रे देवकी रहेली हो आहे देवकी के गोद डाली दिहले त धगड़िनी जागेली धगड़िनी जागेली हो अतन बचन जब सुनली देवकी त कंस से हरज करे कंस से हरज करे हो भैया सात बलक मारी दिहला भवानी के कसी देहूँ भवानी के कसी देहूँ हो अतन बचन कंस सुनले त सुनहि न पवले त सुनहि न पवलेनु हो बहिनी खलिहान भूसावा राइब त भार झोक वाइब भार झोक वाइब हो देवकी मनवा दुखित भई
गईले भवानी गोदी से देई देली भवानी गोदी से देई देली हो। देवकी के मनवा दुखित भई गईले भवानी गोदी से देई घल्ली भवानी गोदी से देई देली हो। पापी ले जाला धोबिया के घाटत लागेला टावन लागेला टावन हो। भवानी धोबिया के भुजावा उखड़ली सरग जाई के बोलेली सरग जाई के बोलेली हो। पापी तोरे दुश्मन गोकुला में गईले हमें काहे मारे ले हमें काहे मारे ले हो। कंस तोरे दुश्मन गोकुला में गईले हम ही काहे मारे ले हम ही काहे मारे ले हो। कृष्ण जन्माष्टमी की आप सबको हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई हो। फिर मिलते हैं ऐसे ही प्यारे प्यारे पारंपरिक गीत और लोक गीतों के साथ, भजन के साथ। तब तक के लिए सबको प्रणाम, सबको नमस्कार। राधे राधे, जय श्री कृष्णा।